जिनके साथ रब हो उनका दुश्मन दरवाजे पे भी आए तो उनका बिगाड़ कुछ नहीं सकता। जिनके साथ रब हो, उठ बांध कमर क्यों डरता है, फिर देख खुदा क्या करता है। ये हमारे नौजवान बड़े कच्चे पक्के, ये तो सारे ढूंढ रहे हैं, ये तो मिन्नतें कर रहे हैं अमेरिका वाले मामू की कि तो किसी तरीके मेहरबान हो जा। ये तो भाग रहे हैं लंदन वाली चची के पीछे, मुमानी के पीछे, खाला के पीछे। ये तो सियासतदानों की बेचारे ये कहते कुछ जैक लग जाए, करना कुछ ना पड़े, किसी तरीके कुछ बाजू। क्यों आप सारे तलाश करते हैं? आपके पास तो रब रसूल का दिया हुआ सहारा है, क्यों सारे तलाश करते हैं? आप तवज्जो करें, अगर अल्लाह रसूल का दामन, ये कोई ठेका नहीं है कि सिर्फ वो मैं एक मजमून, एक कालम निगार है, कभी कभी उनका पढ़ता हूँ तो मेरा थोड़ा बहुत उनसे राब्ता भी रहता है। एक दिन उन्होंने मजमून लिखा तो मजमून यहाँ से शुरू किया, कहने लगे कि एक चौधरी का बेटा मर गया तो एक गरीब का बच्चा अपनी दादी से पूछता है कि अब चौधरी कौन बनेगा, तो उसने कहा उसका बेटा। तो वो कहने लगा दादी अगर वो भी मर गया, तो उसने कहा उसका बेटा। अगर कहा वो भी मर गया तो उसका बेटा। तो दादी कहने लगी पुत्रा सारा पिंड भी मर जाए तू चौधरी नहीं बन सकता। तो मैं उन कालम निगार ने फोन किया, मैंने कहा ये तूने क्या फजूल बात लिखी है, मेरे साथ चल मैं तुझे बताता हूँ गरीबों के बच्चे चौधरी बने हुए। हाँ चल मेरे साथ, मैं दिखाता हूँ। अगर अमीर का बच्चा अनपढ़ निकला तो वो गन लेके बैंक के दरवाजे पे खड़ा है, वो चौकीदार है। और अगर गरीब का बच्चा पढ़ गया तो वो मैनेजर बन के अंदर कुर्सी पे बैठा हुआ है। तू बच्चों में सलाहियत पैदा कर। ये तूने क्या बात कर दी कि चौधरी नहीं बन सकते, ये तुझे किसने कहा? ये तो तू बच्चों को, इकबाल कहने लगे कि शिकायत है मुझे या रब खुदा बंदा ने मकतब से, सबक शाही है बच्चों को दे रहे हैं खाकबाजी का। ये आप क्या बात कर रहे हैं? इन्हें बताओ कि तुम सारा कुछ बन सकते हो, तुम्हारे अंदर क्या कमजोरी। हजरत बहलोल दाना ना रास्ते में बैठे थे तो हारून रशीद हज करके आ रहा था। तो रब के बंदे भी रब के बंदे होते हैं ना, असी किसी दे कुछ भी नहीं लगते ते ना कोई साडा दर्दी। आज सुबह कुछ दोस्त मुझसे टाइम लेने आ गए तो काजी साहब गए हैं, मैंने मस्जिद भी वहां रखी हुई है जहां आगे बस पहलियां ही पहलियां हैं, सादा सा काम रखा है, छोटा सा निजाम रखा है। तो मैंने कहने लगे जलसे दे पैसे किन्ने लेंदे हो? मैं कहा साडी मसीत मदरसा ते साडा होलिया वेख के तुहानू लगदा असीं पैसे लेंदे होवांगे? कर्मा लिया पैसे लेंदे हुंदे ते किधर डिफेंस विच हुंदे। ये आप हमारी बात को समझ, सानू तख्त हज़ारे दी लोड़ की है, नाले की लगे शहर बबोल दे नाल। और सजना असी अपनी बाल के सेकने आ, हाथ नहीं फैलाते किसी के आगे। तू गलत जगह पे आया, असी अपनी बाल के सेकने आ। हम बड़े पक्के लोग हैं, पक्के। मेहरबानी करे जी, अल्लाह आपको दे तशरीफ रखे। पैसे के खिलाफ तकरीर कर रहे हैं, तुसी लेके आ गए। मेरी बात पर तवज्जो करें, क्या अर्ज कर रहा हूँ। अल्लाह आपको जज़ाए खैर दे, गौर फरमाएं। देखे ना, मेरे लिए बड़ा मुश्किल हो जाए, मेरी बड़ी तकलीफ है, मेरे ये टांगों में जख्म है, मैं चल ही ना सकूं। और अगर बंदे ने पैसे तय किए हों तो फिर तो वो टेंशन में रहता है, वो तो बड़ा परेशान रहता है कि दिहाड़ी थोड़ी लगी। फिर वो ढूंढता है कि कोई दीगर तो बाद भी मिल जाना ना फैसलाबाद तो 10 भी रलदा। लेकिन अगर आपका इरादा हो ना, और यार सुन तू मामूली आदमी नहीं, तो मदीने वाले महबूब के दीन का नुमाइंदा बना हुआ है, तो फिर जो चस्का है ना वो भी बड़ा ही शानदार है। फिर वो ख्वाजा साहब कहते हैं कोट मिठन से कि मैं अपनी हयाती तो कुर्बान थी माँ, और देखो मेरी मोहम्मद पकींदे गुजर गई। देखो मैं कितना खुशबख्त हूँ। और बरेली के इमाम फरमाने लगे फरिश्ते भी करते हैं ताजीम मेरी, फिदा हो के उन पर ये इज्जत मिली है। सुने और याद रख, हजरत बहलोल दाना बैठे थे तो हारून रशीद गुजर रहा था घोड़े पे, हज करके आ रहा था। तो बड़े उसके नारे लग रहे थे, तो बाबा कोने में बैठा है, बड़े नारे पीछे हट जाओ, पीछे हट जाओ, पीछे हट जाओ। और हमारे अहले सुन्नत में तो जिस दिन आपने कह दिया ना पीछे हट जाओ, ये मतलब है उनकी से नहीं हटना। अगर आप कह रहे रास्ता दे दो तो इसका तर्जुमा ये है कि अब किसी ने रास्ता नहीं देना, ये मिजाज है। यानी कोई बंदा वैसे, हमारे यहाँ एक पुल बना शहर में नया, तो एक दिन वहां रश बड़ा था, तो मैंने एक दोस्त से कहा कि पता नहीं थे बंदे क्यों खड़े हुए, तो कहता एक वैसे खलोता होना है तो बाकी फिर टुर के होने पता करो क्यों खलोता है। ये मिजाज है, इस मिजाज को बदलें, थोड़ी तहकीक बनाएं अपने ज़हन में। इस तरह से कौमें कमजोर हो जाती हैं।
اللہ تعالیٰ نے قرآن مجید میں فرمایا کہ یا ایھا النبی انا ارسلناک شاہدا و مبشرا و نذیرا، فرمایا محبوب ہم نے آپ کو حاضر و ناظر بنایا ہے، خوشخبری دینے والا بنایا ہے اور ڈر سنانے والا بنایا ہے۔ آپ شاہد بھی ہیں، مبشر بھی ہیں اور نذیر بھی ہیں، لیکن ان ساری شانوں کے ساتھ محبوب پتہ کریں گے کیا؟ وداعیا الی اللہ، ہم نے آپ کو اللہ کی طرف دعوت دینے والا بنایا۔ وداعیا الی اللہ باذنہ وسراجا منیرا، اور آپ چمکتے ہوئے آفتاب ہیں، کس برکت سے؟ اللہ کے دیے ہوئے اذن کی برکت سے۔ توحید اسلام کا بنیادی عقیدہ ہے، اور حضور کیا ہیں؟ داعی الی اللہ، اللہ کی طرف دعوت دینے والے۔ ہمارے ہاں اب یہ ہوا ہے، پاکستان ایک جمہوری ملک، تو جو جمہوری ملک ہوتے ہیں ان کے اندر ہر بندے کو بولنے کی اجازت ہوتی ہے، اور کوئی کرائیٹیریا نہیں کسی بھی منصب کا کہ اس منصب پہ بیٹھ کے کون بول سکتا ہے تو کون نہیں بول سکتا، اور فلان جگہ کون، ہر بندے کو۔ اور اب تو خیر سوشل میڈیا ہے، اب تو ہر بندہ جو باتیں دل میں ہوتی تھی وہ وہاں لے آتا ہے، اور جو نہیں لانے والی وہ بھی لے آتا ہے۔ تو ہمارے ملک کے اندر کچھ لوگوں نے معاذ اللہ توحید باری تعالیٰ کے خلاف بھی ایک خاموش تحریک شروع کر دی۔ آپ نے کچھ عرصہ پہلے سنا ہوگا، ہمارے ایک وزیر اعظم صاحب نے کہا تھا کہ جو جس کو بھی پکارتا ہے نا، وہ کسی نہ کسی رنگ میں اللہ کو ہی پکارتا ہے۔ اسی طرح کی کچھ باتیں ہمارے ملنگ کرتے ہیں، سارے روح پودے ہی نہیں سنتے ہیں نا آپ، ہاں نہ تو کرو نا، ناراض ہو تہاڈی مہربانی میں چھیتی ٹر جانا جی، آپ غور کریں کیا خرچ کر، اللہ آپ کو خوش رکھے۔ ادھر دیکھیں، ملنگ کرتے ہیں نا اس طرح کی باتیں، سارے روپ پودے ہی نہیں، یہ رنگ معاذ اللہ اس طرح کی بات۔ اسی طرح کچھ ادیب، کچھ شاعر، سارے نہیں کچھ سمجھدار لوگ بھی ڈھیروں ہیں اللہ کے فضل سے، قرآن و سنت کو جاننے والے۔ تو یہ شعراء، یہ ادیب، یہ نقبا، یہ کچھ جاہل قسم کے صوفیاء، انہوں نے ایک نئی کہانی چھیڑ دیا ہے کہ سارے روپ اسی کے ہیں، وہ سارے جی جو جس کو پکارتا ہے اسی کو پکارتا ہے۔ تو میرا یہ سوال ہے کہ اگر سارے روپ اسی کے تھے اور جو جس کو پکارتا تھا وہ اللہ کو ہی پکارتا تھا، تو پھر نبی پاک بتوں کے خلاف جہاد کیوں کرتے رہے؟ اس کا کیا معنی ہوا؟ آپ نے ساری سرکار کی اس محنت مبارکہ کا کیا کیا کہ ہر مقام پہ حضور نے فرمایا لا الہ، جھگڑا کیا تھا بھلا کہ بت پکارنے والا اللہ کو پکارتا نہیں، اللہ اللہ ہے۔ اور کس طرح ہے؟ قل هو اللہ احد، تم کہو کہ اللہ ایک ہے، اللہ اور اللہ